देखा मेहररुआ अपने आदमी से पैर पकड़ के पकड़ले बा खींचत बा सैया कहाँ बियन में जात हुआ कहे चुप रहे जाओ आवत 2 मिनट में का कहलस कि अरे कहाँ जाता हवा पर छोड़ के दुआरवा हम देसी परवा के समझला अपन घरवा बजे के चाहिए बजे के चाहिए कि कहाँ जाता है वाया पर छोड़ के दुआरवा कहाँ जाता वाया पर छोड़ के दुआरवा देसी परवा के समझला अपन घरवा के समझला अपन घरवा देसी परवा के समझला अपन घरवा मेहररुआ ये कहलस कि कहाँ जाता हुआ अपन छोड़ के दुअरवा देसी बरवा के समझला अपन घरवा तब कि दही दूध के छोड़ल करा कि दही दूध के छोड़ल करा छोड़ल करा छोड़ल करा एक शीशी लेके ललकारा कि कहाँ जात हुआ कहने रुकावत है तई जात है न बिहन में चढ़ावे गोरवा पकड़ले बा खिंचले बा समझ गई मन है नाई जइबे करी है तब जब वो चल गई ना आगे तो अपने बगलिया वाली से का कहा था बगलिया वाली से ये भाव पर हमारे मित्र भरत यादव भरत सेठ की तरफ से भैया 50 का पुरस्कार भैया के बार बार पे लगी बा अरे का मास्टर का कहले कि तोर ना शरम का कहला कि तोर ना शरम आवे पियला तू दारू अखैले बिना मरे घरवा कमे हरा कि सब समझावे क्यों के बात नहीं मानेला क्या कहते एक मेहरारू से और कल्लू रिक्शा वाला भैया 50 का पुरस्कार भैया के बार बार पे लगी बा अरे आशीर्वाद बा छोड़ बा उधर डरियों को पकड़ना बा और सब भैया के नमस्कार बा का कहलस कि सब समझावे क्यों के बात नहीं मानेला समझावे क्यों के बात नहीं मानेला सब समझावे क्यों के बात नहीं मानेला
तरफ से 51 रुपया का पुरस्कार भैया के बार बार हमार पर लगी बा। सब भैया के नमस्कार बा हमार। तब दूसरी मेहररुआ से का कहलस कि का हम बताई ये न कर बड़ी बड़ी बात बा। अब खाए बदे घरवा में कुछ ना दिखात बा। तो बगलिया वाली का कहलस मनैया से जो ही के आवत रह दरुआ का बोतलिया लेके तो भाग जाई मेहरारू आलू छीलल करा कि भाग जाई मेहरारू आलू छीलल करा। गिरत भारा ठेंगला तावत हुआ नाक फूट जात बा, आँख खोदाए जात बा, पोट टूट जात बा, फुकौनू काहे तो दरुआ छोड़ देता। अनाई फुकौनू अगर चल जाई तो बैठ के आलूए छिलवा है बताई तो सही तो के बताओ तो ध्यान के रबर बाजी के। हां तय भैया कल्ली खन संतोष गिरी सुनत बरसाई का लिखना कि दारुआ के छोड़ यानी दारू कि दारुआ के छोड़ मेहर ले बजब बचाई दारुआ के छोड़ दारुआ के छोड़ बढ़िया संगत करबा बढ़िया बन जाइबा कि बढ़िया संगत करबा बढ़िया बन जाइबा कि गलत संगत करबा गलत बन जाइबा कायल करा एक शीशी लेके